अस्सलाम वालेकुम ज़हर ज़िंदगी ड्रामा जी दोस्तों नेक्स्ट एपिसोड जी जेका किस्त अचण वारी है इन जी पूरी तफ़सील ॿुधाईंदा हलूं तव्हांखे एडवांस इन्फॉर्मेशन ॾींदा हलूं ऐं इहो बि तव्हांखे ॿुधाईंदासीं जेका हाणे किस्त अचण वारी आहे इन में हाकिम ख़ान जो कहिड़ो हशर थियण वारो आहे ऐं रबन जो कहिड़ो हशर थियण वारो आहे ऐं ओठे सां कहिड़ी हालत थींदी। दोस्तों इन वीडियो के पहिरियां पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झ में अचे। ही वाहिद चैनल आहे शाहिद खोसो वीलॉग यूट्यूब चैनल जेका हर इन्फॉर्मेशन सब खां पहिरियां तव्हां ताईं पहुचाईंदो आहे। महिरबानी करे इन वीडियो के पूरो ॾिसो ऐं तव्हांखे असां तफ़सील सां कहाणी ॿुधायूं था ऐं थी सघे त असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करे छॾींदा, फेसबुक पेज खे बि फॉलो लाइक शेयर ज़रूरु करे छॾींदा। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं हाणे आमिर भी पकड़ियो वेंदो जिने आमिर ॻोठ वारा वठी उते पुॼंदो बग़ावत करे उते ईंदो कमाल खान जे साम्हूं। कमाल खान जॾहिं ॿ पादर हणंदो ॻोठ वारा त भॼी वेंदा अहिड़े हिसाब सां ॼण आया ई कोन हुया। आमिर फासी वेंदो। आमिर खे पंहिंजी भेण बि रोकियो हुयो जीजा तू इहो क़दम न खणजांइ, पोइ बि हू शायदि मतिलबु कावड़ में अची करे इहो क़दम खणी वेठो। हाणे आमिर बि क़ैद थी वेंदो, ओठो बि क़ाबू थी वेंदो ऐं वरी जीअं ई रबन ईंदो रबन बि हथीको थी वेंदो। अहिड़े हिसाब सां हाकिम ख़ान कोशिशि कंदो त इन्हनि मूं हिकिड़े खे मारियां या ओठे खे या रबन खे। रबन छाजे करे उनजो माण्हू मारियो हो शम्मू, लेकिन कमाल खान मारण न ॾींदो फ़िलहालु रबन खे। हू रबन जे मथां तशदुद कंदो जॾहिं रबन हथीको थी वेंदो ऐं उनखे हथु कड़ियूं आणी उन जे ॻोठ वारनि जे घिटिन में साम्हूं सभिनी ॻोठ वारनि कुटको ॾींदो रबन खे। ऐं पोइ उते ओठो बि वरी कोशिशि कंदो त को न को तरीक़ो करे छॾाए वठां रबन खे, लेकिन उन हिसाब सां ओठो बि वीचारो मारियो वेंदो। बाद में 2 किस्तां 3 किस्तनि जे अंदरि इहे सीन ॾिसण वटां तव्हांखे मिलंदा। तव्हां इहो बि ॾिसंदो त आहिस्ता आहिस्ता पोइ ज़ालमनि जो बि ख़ात्मो थियणु शुरू थी वेंदो। दोस्तों हर वीडियो हर अपडेट तव्हां ताईं टाइम ते पुॼाईंदा आहियूं। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं वरी नेक्स्ट वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।